इकडे वळी सर, इकडे वळी। आज हम पलकरा मलकेम केते हुए जो मलक छी बेंगलुरु एयरपोर्ट, एयरपोर्टेम काय हमार आपणो डॉक्टर उमेश जाधव भिया, एमपी भिया काय हमार आपणो धारासभ्य नरेंद्र राठोड भिया काय हमार सन्मान करो छ। कारण एकच कतो घणो मोटो काम कीधो आपणो भाई, जो तिरुपति लक्ष्मी तिम्मम्मा देवस्थान हेतो, वो आपण जो ग्रांट करन काय हमार आज घणो मोटो नाम कमायो आपणो भाई। केसड़ी जो माता लता भी काय हमार जो जागा। और केसड़ी मातार 4 एकर। 4 एकर जागा हमें कीधो छ। लक्ष्मी तिम्मापार 8 एकर 30 गुंठा। Thank you भ्या, हाँ। पूरा बंडा। हाँ भ्या। हमार से मोटो मोटो काम कीधो साहब। हाँ। दीर्घाली हम धन्यवाद करे था। सिवटला, सिवट। सीट दो भ्या, सीट दो। तम तो दी वाते को भ्या जी। हाँ, सिवट करा। आज नरेंद्र राठोड मन एयरपोर्टेन आन सन्मान कीधो छे, कागज तो घणो मोटो काम हुयो छे। आज मेडिकल क्षेत्र माई 8 एकर, 8 एकर, 8 एकर जागा, 30 गुंठा। 8 एकर 30 गुंठा जागा सरकारेती। तिरुपति तिम्मप्पानी बांधलो छ, आज गुडी म कत्ती होती, ऊर सरकार नाम होती, ऊर ट्रस्टे पर नाम छ, ई घणो हेम्मेर वात छ। आज भगवान तिरुपति तिम्मप्पा घणो आशीर्वाद देरो छ, समाजेर काम कररे छ। आज माता लता देवी पुजारी। हाँ, हाँ भ्या। इकडे बघा। आज माता लता याडीर भी 4 एकर जागा कलबर्गा माई, सेंटरे माई लाखों लोक वत भक्त जावच, आशीर्वाद देन जावच। ऊ भी सरकारे वडीती सँक्शन वेगी छ, कॅबिनेट अप्रूव्ह वेगी छ। 10 एकर जागा जो कोण आपण एयरपोर्ट नाही, जो आपण समाजवास रेव्हेन्यू मिनिस्टर अशोक जी बोम्मई साहेब दिने छ, 10 करोड रुपया दे मेले छ। अन 1 एकर जागा सेडमे माई होने वास इम्पॉर्टंट जागा पर आपणो राजकुमार पाटील तिरपुर वडीती वेमेली छ। अन मुधोळे माई भी 1-1.5 एकर जागा मळरी छ। एसे कन्नाईन होज पण काम वेरे छ। ई सेवालाल महाराज रामराव बापूर आशीर्वाद छ, नरेंद्र मोदीजीर आशीर्वाद छ, बसवराज बोम्मईर आशीर्वाद छ, भारतीय जनता पार्टी सरकारेर आशीर्वाद छ। हम जो कोण रातन दाडो समाज सारी हम जो कोण भारतीय जनता पार्टी वास काम कराचा, आज इस पार्टी स्ट्रॉंग कराचा। आज नरेंद्र day and night रातन दाडो जो कोण आज ई फाइल को फॉलो अप करन और काम कर रियो छ। वो तो माता लता देवी भी फाइल वास घणो मूवमेंट कियो, तो धन्यवाद करूँ छूँ। आचो काम करो, हम आचो काम पूर्ण करो छो, हम लोग कांधे पर पाणी ना छा। धन्यवाद। भ्या, गुजरात में तमेन जो आज 150 कतरा सीट आई छ और ऊपरे तमेन कु लागो भ्या, घणो खुशी भ्या के? गुजराते माई रिकॉर्ड ब्रेक हुई भ्या बीजेपी, तमेन कु लागो? आज गुजराते माई कोनी, सारी हिंदुस्तान में रिकॉर्ड ब्रेक हुआ छ। सारी हिंदुस्तान में रिकॉर्ड ब्रेक हुआ। Thank you भ्या। नरेंद्र मोदी जी। काका तो खरगे उनका रावण रो सो माते रावण के तो फिर भी आज लोकून मालूम छ रावण कोण छ, राम कोण छ। अरे वने, वाह, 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 हाँ, हाँ। कोई के जरूरत छ। हाँ भ्या। Okay. Thank you भ्या, ओके। आज काय? ओके, बोल, बोला भ्या, बोल भ्या। हमारो एमपी साहब, गोर गरिबेरो सेवक बनताणीन, मोदीजू वत देशेर सेवक बनन काम करो छो, यही क्षेत्र सेवक बनन काम करो छो। हमार से काम करा जे खाली नान मोट काम घण वेरे। साहब नहीं रहतो भी साहबेर नाम लेतो हमार काम करते रहता। हम साहबेर घणा अनुयायी राचा, साहबेर साथ राचा, साहबेर कना भी साथ छोड़ा नहीं। जे लगा सूर्य चांदा रहता, जे लगा हमारो साहब काई चाहिए एमपी रचकन हम। वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भ्या। तो आपणो भाई काई कर सब एक, हाँ भ्या, बोलो भ्या। दिल्ली में हाँ भ्या। 5 एकर सरकार दे रही है। हाँ। मुंबई में 4 एकर, ठाणे में दे रही है। हाँ भ्या। सारी हिंदुस्तान में गोरमाटी जो गरीब गोरमाटी छे, हाँ भ्या। जो देव भगवान भक्त छे, हाँ भ्या। उन जो कोण, एक मथुरो करेर जागा, पूजा करेर जागा, एक जागा रेर जागा, वो जो कोण हमसे बन कर रहे छा। आज हमारो राजू तांडा निगमर चेयरमैन, हमारो शंकर पवार, अन दिल्ली रो हमारो, मुंबई रो हमारो संदीप भाऊ राठोड, हमसे बन सारी हिंदुस्तान में सारी जगह में गोरमाटी हाथ जोड़कर काम कर रहे हैं। धन्यवाद। Thank you भैया, thank you भैया। जय सेवा, thank you भैया, एक बार भैया। Thank you भैया, जय सेवा भैया। भैया, जय सेवा भैया, thank you भैया। ओके। समाजेरो एक एक एमपी डॉक्टर उमेश जाधव भिया, जो पूर्वेती पश्चिम, उत्तरेती दक्षिण, गोरमाटी एक करो जको कोई तो डॉक्टर उमेश जाधव भिया छ। ओ डॉक्टर उमेश जाधव भियान कांई बार आपणो समाजेरो एक दानशूर कर्ण, मानवतावतारी देवता पुरुष, शिक्षण प्रेमी श्री नरेंद्र राठोड भिया कांई बार फुलेर हार, मैसूर पेटा, शाल घालन आज ओन सन्मान कीदो बेंगलुरु एयरपोर्टेर माई। घण खुशी हुई। हम भी गेते वत आपणो भाई हमेन भी आछी वाते कराए। और बदले हम कांई काचा कि आपणो समाज आपणेन साथ दिए, आपणो समाज आपणेन कांई बा हेल्प करिए। और बदले आपणो जो गुर्रो एक MP छ, ओन आपण सदा जिताते रेणो, आपण ओर सोबत रेणो, जो आंग भी MP आपण बणाणो करन प्रार्थना मांगाचा। जो कांई ओळी वाकडी फाडक मला माफी करो। जो आपणो ई भाई जो लक्ष्मी तिम्मप्पा देवस्थानरो जागा वेत्ती, जो बोरबंडा माई ऊ कांई बार सरकारेम फाइट करन कांई बार जो हक्कु पत्र दराय, ओ बदले हम कांई बार ओन कोटि कोटि कांई बार नमस्कार कराचा। ओ बदले कनाई समाजेन समाज वच, कोरेन कोर वच, गोरेन गोर वच। सेन जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।